आई त खाली बहाना भइल बा, जुदाई त खाली बहाना भइल बा, आ सनम दूसरा के दीवाना भइल बा, आ सनम दूसरा के दीवाना भइल बा। हे सनम दूसरा के दिन दूसरा के दीवाना भइल बा। हे जुदाई खाली बहाना भइल बा, सनम दूसरा के दीवाना भइल बा, सनम दूसरा के दीवाना भइल बा। नहीं चाही चाचा नमः, नहीं चाही पैसा भैया, हे नहीं चाही पैसा भैया, आ रुपया गहना बाबू, हमरा के चाही खाली भौजी के गहना बाबू, हमरा के चाही खाली भौजी के गहना बाबू। सब नरिया हो सबके सोहागिन बनवले रहिया, आ सर पे बनई सुहागवा हो, सुहानरिया हो, आ तो ही दीहा हमके दर्शनवा बनल रहिता सुहागवा हो, तू ही त दीहा हमके दर्शनवा बनल रही सुहागवा हो। के हो आगावा, हे रोएली सुंदर हो बेटी पापा के हो आगावा, हे रोएली सुंदर हो बेटी आ पापा के होया गानावा। तो दोस्तों गांव पे अगर तिलक चढ़ने आता है तो जब तिलकारू बर्तन लेके आते हैं तो उसमें जब बर्तन औरत लोग देखती है, गांव जवार का औरत सब लेडीज सब, तो वो क्या कहती हैं, वो भड़क जाती हैं, बहुत गुस्सा होती हैं। तो बर्तन के विषय में क्या बोलती हैं, क्या गाली देते हैं तिलकारू लोगों को, आप लोगों को हम सुना रहे हैं। तो आप लोग सुनिएगा तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिएगा। अरे ऐसा ने ऐसा बर्तन हम आधा गाड़ी निके देले रहली, अरे ऐसा ने ऐसा बर्तन हम आधा गाड़ी निके देले रहली, आ बबुआ के नार के काटाई जी, ऐसा ने ऐसा बर्तन हम आधा गाड़ी निके देले रहली, आ बबुआ के नार के काटाई जी, हे ऐसन ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली, हे ऐसन ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली, आ बबुआ के नाम के धराई जी, ऐसन ऐसन बर्तन हम पंडित जी के दिहले रहली, आ बबुआ के नाम के धराई जी। तो दोस्तों देहात का जो है कि माता बहन और बेटी बहन जो है कि ऐसे लोगों को गाली देती हैं, जब बर्तन पा जाती हैं भड़क जाती है सब बर्तन देख करके।
जोड़ी के करिले अरघिया अरघिया पाया दोनों हाथ जोड़ी के बहरावा पीछे करिले अरघिया पलमु दोनों हाथ जोड़ी के करिले अरघिया बलमु दोनों हाथ जोड़ी के अजनी जा बहरवा पिया हमारा के छोड़ी के अजनी जा बहरवा पिया हमारा के छोड़ी के करिले अरघिया दोनों हाथवा पिया जोड़ी के करिले अरघिया पिया दोनों हाथवा जोड़ी के जानी जा बहरवा पिया हमरा के तू छोड़ी के जानी जा बहरवा पिया हमारा के छोड़ी के। लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो करिए।